ट्रैंड कया आहिनि ट्रेनिंग ॾिनी आहे उनखे हुनरी सिखिया ॾिनी आहे त जीअं हू पंहिंजे ऐं मुल्क़ जी तरक़ीअ में हिसो वठी सघनि नाज़रीन उन्हनि लखनि नौजवाननि जी तरक़ी ट्रेनिंग जे हवाले सां ऐं ख़ासि सिंध में जेके थिया उन हवाले सां सिंध में हिकु लख पंद्रहं हज़ार नौजवान टिनि सालनि जे मुख़्तसिर असे में यूथ डेवलपमेंट प्रोग्राम हेठि ट्रैंड कया विया उन हाले सां असां प्रोग्राम में गुफ़्तगु कयूं था ऐं प्रोग्राम में जॉइन कयो डिप्टी प्रोफेशनल कोऑर्डिनेटर बेनज़ीर भुटो यूथ डेवलपमेंट प्रोग्राम जे साईं ख़ालिद अब्दुला चाटर साहिबु उन्हनि सां गुफ़्तु था चाटर साहिबु असांजे प्रोग्राम में आउं वेलकम चवां थी सभ खां पहिरीं जीअं मां ॿुधायो शहीद बेनज़ीर भुटो यूथ डेवलपमेंट प्रोग्राम जेको आहे उहो हली रहियो आहे उनमें लखे नौजवान ट्रेंड थिया आहिनि मुख़्तलिफ़ शोभनि में तव्हां ट्रेनिंग ॾेई रहिया एक्चुली असांजो आहे पॉवर्टी रिडक्शन ऐं उनखे जेको आहे यानी क्रिएशन ऑफ एच एच आर डी आहे ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट त असां थ्रू जेको आहे ट्रेनिंग्स त उन सिलसिले में असां जेको पब्लिक ऐं प्राइवेट पाटनर्शिप सां असां कंदा आहियूं ऐं मेन एनी फोकस आहिनि हिकिड़ो प्राइवेट सेक्टर पार्टनर्स हूंदा ट्रेनिंग पाटनर्स हूंदा आहिनि ऐं ॿियो गवर्नमेंट जा डिपार्टमेंट्स हूंदा जंहिंखे असां पब्लिक सेक्टर जा डिपार्टमेंट्स असां चवंदा ऐं त अराउंड असां वटि पंद्रहं सौ रखनि असां वटि डिपार्टमेंट आहिनि जंहिंमें असां वटि इहो पी एम यूस क़ाइमु प्रोग्राम मोनिटरिंग यूनिट्स क़ाइमु आहिनि ऐं थ्रू असां कराईंदा ऐं गवर्मेंट जा डिपार्टमेंट्स कराईंदा आहिनि अलावा वरी बाक़ी प्राइवेट साइड ते प्राइवेट सेक्टर ट्रेनिंग पार्टनर्स जेके हूंदा आहिनि उहे थ्रू जेको आहे हिकिड़ो बिडिंग प्रोसेस एक्सप्रेशन ऑफ इंट्रेस्ट ॾींदा आहियूं वो इंदाप सिलेक्शन उनमें फाइनल के सिलेक्शन क्राइटेरिया में जो इंदा असद स्ट्रिक मार्किंगी बाद एक्सटेंसिव उनको दिया है उन मतलब वो थी है बेसलाइंस वगैरह वरती वेंद्यून

असांजो हिकु त तमामु जेको आहे एक्सटेंसिव असांजी हूंदी आहे कंपेयर हूंदी आहे असां अख़बारनि में ॾींदा ऐं सभिनि खां पहिरीं त असां अख़बार में ॾींदा आहियूं ऐं उनमें असां ट्रेड्स ॿुधाईंदा हा त कहिड़े कहिड़े हुनमें जीअं मोबाइल रिपेयरिंग आहे जीअं ब्यूटिशियन जो कोर्स आहे जीअं नर्सिंग जो कोर्स आहे जीअं छा अथसि एग्रोबेस्ड जेके मतिलबु ट्रेड्स हूंदियूं मुख़्तलिफ़ मतिलबु उहो असां बिल्कुलु तव्हां हिकिड़ो रिलेवेंट क्वेशन पुछो उहो असां हिकिड़ी कराईसीं ट्रेनिंग नीड असेसमेंट उहो तक़रीबनि सालु पहिरीं असांजी थी हुई त उनमें ट्रेड्स वग़ैरह साम्हूं आयूं त असां कोशिशि कंदा आहियूं त रियल टाइम ट्रेड्स आहिनि असां में पंहिंजे छा अथसि यूथ खे उनमें प्लेस कयूं त उन प्लेसमेंट में असां छा कंदा आहियूं त एन टी एस वारनि सां असां उहो कयोसीं पोएं साल through the process of ऑफ जेको आहे बाक़ाइदा थींदो आहे बिडिंग प्रोसेस ऐं इहो थींदो आहे त उनमें एनटीएस असां सां यानी उहो थियो पार्टनर थियो कॉन्टेक्ट में आयो त उन्हनि खे असां ॾिनोसीं छा अथसि छा अथसि असां ॾिनोसीं कॉन्टेक्ट ॾिनोसीं तव्हां जेको आहे असांखे हेतिरा जेके आहिनि रूज़ जेके आहिनि सिलेक्ट करे तारे ॾींदो पोइ जेतिरा बि अचनि पोएं साल छा थियो अॻे जेके जार आहिनि जार तक़रीबन असां वटि आया हुआ तक़रीबन कोई अराउंड फिफ्टी टू सिक्सटी थाउसैंड हाणे आया सेवनटी थाउसैंड स्टूडेंट्स आया जेके जेके जी अच्छा एनटीएस जो टेस्ट थियो हुन में उन जेके क्वालीफाइड थिया पोइ उनजी वरी प्लेसमेंट जो उहो असां सिस्टम असां कयोसीं बाक़ाइदा चाचा साहिबु जेका तव्हां ॻाल्हि पिया कयो जेको तव्हां टेस्ट वठो था पिया जेको नौजवान अचणु चाहिनि था चओ था तक़रीबनि सेवनटी थाउज़ैंड अथई नौजवान इन मतिलबु नौजवान में इंट्रेस्ट वधे थो पियो ऐं रेशो जेको साल ॿ साल वधनि था पिया त उन्हनि जी जेका तव्हां ट्रेनिंग करायो था उहे ट्रेनिंग क्लासिस जेके या वरी जेके ट्रेनिंग कनि था पिया स्टू जेके टीचर्स हूंदा उहे तव्हां कीअं था सिलेक्ट कयो क्राइटेरिया अच्छा छत स्टूडेंट जो तो अस बायदा है सिस्ट है अस उनके एनटीएस टेस्ट में वजूंता उनमें अचनता पाया असूँ तोर्स तो ऑफर क्या और जब मार्क्स केतरा केतराे गुण में इंस्टिट्यूट में कड़े शहर में कड़ा कोर्स उन्हीं के हिसाब से असो प्लेसमेंट सॉफ्टवेयर आ आसो तमाम डेडिकेटेड एक एमआईएस जो है डिपार्टमेंट है है असें थ्रू जो वो वर्क प्लेसमेंट सॉफ्टवेयर वर्क क उहो पोइ ॾिसंदो आहे उन मत में मतिलब असां बाक़ाइदा फिल कंदा आहियूं त कहिड़े कहिड़े ट्रेड्स में केतिरे केतिरे हुनजी स्टूडेंट्स जी, जी रिक्वायरमेंट आहे पोइ जेके टॉप लेवल ते स्टूडेंट्स अचनि था उहे पोइ उन्हनि में पंहिंजी चॉइस जे हिसाब सां अचनि था पोइ वरी सैकेंड चॉइस जो बि असां वटि आहे उन जो असां वटि बाक़ाइदा जेको आहे प्रोसेस थिए थो असां उनखे ब्रिडिंग प्रोसेस में आणींदा आहियूं

बाकिन के असा मत चंद नेक्स्ट टाइम तक मतलब अस बाद में यानी तो या कहो असोड़ो प्रोसेस तो हेतु में नहीं के नहीं। के ट्यूटर्स सॉरी हाँ तो तो ट्यूटर्स जो उन्हीं इंस्टिट्यूट्स में हूँाइन मतलब ट्यूटर्स असा एज सच अस अलग से कोई प्रोसेस न कि अस उनके अलग से सिलेक्ट क्यों उ इंस्टिट्यूशन की जिम्मेदारी होंगी क्वालिफाइड એ જે કો હે કેની એક્સપીરિયન્સડ ચતસ ડેડિકેટેડ કડા હો જન ઉનમે અસા જો યની હો દયો તો ભાઈ ઉન જો મિનિમમ એક્સપીરિયન્સ ચા હો જન કપે એ ચતસ ઉન જો એક્ઝેક્ટલી ક્વોલિફિકેશન ચા હો જન કપે હાણે જાતે જરૂરત આ હે કમ્પ્યુટર જે માસ્ટર્સ જે ડિગ્રી જી ઉનમે મેટ્રિક વારે કે તસા અલવ ન કંદા સે પો ઉન કે અસા ચતસ ઇન્સ્ટિટ્યુટ જે મે એડી તરહજી કન્ડિશન હોદિયા ઉન કે સ સિલેક્ટ ન કંદા હો ઈવન ઈવન ઇતરો ઈ હોદ જો અસા ઉન કે બાઉન્ડ ક્યો હે ન દફે ફોર્થ ફેઝ મે કે અગર કોઈ ટ્યુટર તહા

उते जी ट्रेनिंग जे हवाले सां उते पाण ठाहिया आहिनि या उते जेके आहिनि उन सां गॾु पिया अच्छा हाणे असां वटि त तव्हांखे ॿुधायमि त पब्लिक ऐं प्राइवेट सेक्टर ट्रेनिंग पार्टनर्स हूंदा आहिनि पब्लिक जा जीअं असांजा इदारा आहिनि जीअं एग्रीकल्चर आहे उनजा मतिलबु वर्कशॉप्स आहिनि सखर में आहिनि में जीअं ए टी आई सकरंड आहे सखर में आहे एग्रीकल्चर इंस्टिट्यूट आहे ठटा में आहे उनजो मीप्रो ख़ासि में, में फूड टेक्नोलॉजी वग़ैरह जो थिए थो इहे पब्लिक साइड ते हूंदा आहिनि डोज़र ऑपरेटर थिए थो ट्रेक्टर ऑपरेटर थिए थो ड्राइविंग वग़ैरह जो थिए थो ए, इवन वरी मेडिकल साइड ते वञो नर्सिंग जो पैरामेडिक्स जो उहो त थिए प्राइवेट साइड जो प्राइवेट सेक्टर में जेको थिए थो कंप्यूटर जो कोर्सिस थियनि था कंहिं मुख़्तलिफ़ जेके उनमें थियनि था मोबाइल रिपेयरिंग वग़ैरह जो, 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 जो अस बिल्कुल यो मोहन इन के बिल्कुल वो कस एंडोर्स कदि याप्ट कस कि कराची में तमाम इदारा के सोशो इकोनॉमिक कंडीशन्स कराची जो तमाम बेहतर कंपेरिजन तम तम आ ही को रूरल अर्बन जो, जो। मतलब वो बिल्कुल इदारा याकिन अड़ा इदारा भी जो सोशो इकोनॉमिक हाँ तक ऐसो ठीकु आहे ठुल जी जीअं थियो या कश्मोर कंदकोट थियो या छा थियो उन में आहिनि इदारा ठीकु आहे महिनतीन तमामु सुठा मतिलबु उहे इदारा आहिनि पर कुझु अहिड़ा बि आहिनि जंहिंखे तमामु घणी काउंसलिंग जी ज़रूरत पवंदी आहे लेकिन ओवरऑल असां ॾिठो आहे त स्टो स्टैंडर्ड जेको आहे उनमें थोरो सो आहे सही पोइ छा कंदो उनखे असां कीअं असां जी जो असां कंदाऊं मॉनिटरिंग ऐं असां काउंसलिंग कंदाऊं

मूं जेके नौजवान फारिगुल तहसील थिया आहिनि निकिता आहिनि उन्हनि खे सरकार खे घुरिजे त कोशिशूं किथे न किथे वठी इम्प्लॉय कराएमाली हिकिड़े प्रोग्राम में मां बि शरीक थियोसि जंहिंमें चाचर साहिबु पाण मौजूदु हुयो उन में हुन तजवीज़ी पेश कई त

असीं कंहिं राय ॾियण जे इन करे पोज़ीशन में न आहियूं जो जेके माण्हू हुकूमत में आहिनि जेके माण्हू हिन डिपार्टमेंट सां तालुक़ु रखनि था उनखे वधीक ख़बर हूंदी तंहिंजे करे असांखे रिलाय करणु खपे चाचा साहिबु जहिड़ो जेको माण्हू ते वेठो आहे जेका असीं उनमें तजवीज़ करणु चाहींदासीं त जेकॾहिं जेके बि हिन वक़्तु सरकार एफट्स वरितियूं आहिनि उन्हनि खे वधीक थोरो स्पीड अप कयो वञे वधीक तेज़ कयो वञे त जीअं जेके नौजवान अञा ताईं ट्रेनिंग खां पोइ वेठा आहिनि वांदा उन्हनि जी का बि इस्तेमालियत न थी आहे का बि यूटिलिटी न आहे

जेका अॻु में वाकिया थिया त हिकु नौजवान ॿिनि हंधनि ते वज़ीफ़े जी ख़ातिर पंहिंजे पाण खे एनरोल करायो हाणे ईअं नथो अचे छाकाणि त उन्हनि खे कंप्यूटर शादरा जे सिस्टम जे ज़रिए उन्हनि खे चेक कयो पियो वञे महिरबानी जी चाचा साहब तो थी थी हाँ। जा जी उनकी जॉब्स गाल गाल के तो हवा हाँ। कही जो कारण अस में तमाम सिस्टम है डिवाइज थे कॉन्ट्रैक्ट में जो अस ट्रेनिंग पार्टनर का से कॉन्ट्रेक्ट क्यों प्राइवेट ट्रेनिंग पार्टनर सांस शर्त विजंदा तो भाई एटलीस्ट तर्टी फाइव हाँ। परसेंट जो तक इम्प्लॉयमेंट दौ अदरवाईज़ तव्हांखे ट्रेनिंग कॉस्ट फाइनल न मिलंदी उन में मां तव्हांखे ॿुधायां त तव्हां पाण उहो थींदो वी आर सो स्ट्रिक्ट असां एॾो सख़्तु आहियूं की फिफ्टी परसेंट जेके ट्रेनिंग पार्टनर्स आहिनि ऐं यानी वॾा वॾा इदारा जेके उहो 50 परसेंट पंहिंजो ट्रेनिंग कॉर्स फाइनल इनजे करे न वठी सघिया आहिनि जो उनजी परसेंटेज घटि आहे इम्प्लॉयमेंट थर्टी फाइव परसेंट असांखे शो न करे सघिया आहिनि ऐं पोइ ईअं नाहे त सिर्फ़ु का पेपर ॾेई छॾनि त हे तव्हांजो जेको आहे थर्टी फाइ परसेंट नो असांजा डिस्ट्रिक्ट मोनिटरिंग कॉर्डीनेटर्स असांजा प्रोग्राम ऑफिसर्स असांजा डिप्टी डिप्टी असांजा बाक़ी त पूरी टीम वर्क इवन असांजो प्रोविंशियल कॉर्डीनेटर करीम सिद्धीकी असां मिली करे असां टीम वर्क असां सॼो जेको आहे उनखे मोनिटर कंदा आहियूं असां उनखे चैक कंदाऊं बाक़ाइदा फ़ोन करे मां पाण चैक कया आहिनि फ़ोन करे

असांखे इंटरनेशनल इदारो आहे आई एल ओ उन जी कोलेबोरेशन सां असां हिकिड़ी ट्रेसर स्टडी कई ऐं तक़रीबनि ॾेढ साल खनि पहिरीं ॾेढ साल थींदो त उनमें छा अथसि असां छा कयोसीं जो बाक़ाइदा वीह हज़ार जो टारगेट कयोसीं पॉपुलेशन खे वीहनि हज़ारनि मां असां पंजनि हज़ारनि जा सैम्पल खयांसीं ऐं जेको रिज़ल्ट आयो उहो आयो साढनि टिनि हज़ारनि जो उन में वीह हज़ार न ईअं न ईअं मां ॿुधायां थो उहो सैंपल असां खयोंसीं उन में जॾहिं असां जेको छा अथस कयोसीं छा चइबो रिज़ल्ट आयो असांजो तक़रीबन आयो ट्वैंटी सेवन खां ट्वैंटी एट मतिलबु थर्टी परसेंट ताईं आयो असां में टेलीफोनिकली कयोसीं बाक़ाइदा वञी करे असांजी टीमनि मालूम कयो मोबाइल ते मालूम कयो ऐं अहिड़ी तरह वरी काउंटर चैकिंग कई वई ऐं बाक़ाइदा उनखां पहिरीं इंटरव्यूस इन वरिता विया डिटेल में असां प्रफॉर्मांस वग़ैरह फिल करे पोइ ॾिठोसीं आहे केतिरी उनजी क्वालिफिकेशन आहे किथे हो थियो आहे में असां वटि इहो आहे तक़रीबन ट्वैंटी सेवन खां मतिलबु थर्टी परसेंट ताईं असांजी एम्प्लॉयमेंट आई आहे इहा आई आहे ओवरऑल मां तव्हांखे एन सी एच डी में असां ट्रेनिंग कराईसीं ऐं उन ट्रेनिंग में तेरहं हज़ार सत सौ पंजाह ॾींहनि खे सिर्फ़ु गर्ल्स खे असां उहो कयोसीं तव्हां हैरान थींदो मां पाण बि वियो हुअसि असांजो करीम सिद्दीकी साहिबु वियो असांजा डी पीसीस ऐं प्रोग्राम ऑफिसिस वग़ैरह मोनिटरिंग कंदा रहिया ऐं असां इहा ॻाल्हि नोट कईसीं छोकिरियुनि में, में पूरी मां सिंध जी ॻाल्हि थो कयां त पूरे सिंध में मां सम्झा नाइंटी नाइंटी फाइव पर्सेंट खां घटि कोन हुई मां हिकिड़ी जात ते वियुमि सेंटर

िटीज इतने यानी रिक्वायर क्वार था ना उत्तर तो उत्तड उनके प्रोवाइड क्यों ट्रेनिंग जो हैं ताकि यानी वर्ल्ड क्लास किस्म जो असोज यूथ एक पैदा थे ट्रेंड पैदा थे फर्दर अ स्किल पॉलिशिंग्स शमा शुरू में त चाहे अस असाजो ये गवर्नमेंट फंडेड हो यो बिल्कुल क्लियर कर दिखा इट वॉज नॉट फॉरन फंडिड असाजों गवर्नमेंट यानी फंडेड हो, हो शुरू को गवर्नमेंट जो असंदी हुई फंड्स ींदी हुई उन्हीं जो तकरीबन बिन साल असि इम्प्रूव करें मैचोरिटी लेवल उनके प्रोग्राम के आंदे बजार नव में बजार दह में हाँ फोर्थ फेज हल्ले पो तैकेंड थर्ड फेज़ में अस तमाम उनके मैचोरिटी लेविले माशा से तो उनमें इंटरनेशनल इदारा है जे मतलब उ वॉच कहन उन्हें अस पा अप्रोच किया जापान की मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस उन थ्रू द विंडो ऑफ वर्ल्ड बैंक अस अप्रोच जो सिंध स्किल डेवलपमेंट प्रोजेक्ट है उन्हें भी तमाम व्डे लेवल उन पंजा फोर्टी फाइव थाउजेंड अस स्टूडेंट्स छोकिरा ऐं छोकिरियूं ट्रेन कराइणा आहिनि ओवर द पीरियड ऑफ थ्री इयर्स टे साल हिकिड़े साल में असां पंद्रहं हज़ार ॿिए साल पंद्रहं हज़ार टे साल पंद्रहं हज़ार असांजा अलॻि जेके फाइनैंशियल रिसोर्सिस उहो लोन आहे उन ई मतिलबु उहो थींदो आहे जापान बि असांखे ग्रांट ॾिनी आहे टू पॉइंट सेवन फाइव फाइव मिलियन डॉलर्स असांखे ॾिनी आहे उहो बि मतिलबु ग्रांट आहे उहो उन मतिलबु एतिरो इंट्रेस्ट उन्हनि शो कयो जो एतिरो वधीक फिगर असांजो इनशा थी वेंदो जो मां सम्झा थो हाणे त हिकु लखु वीह हज़ार आहिनि थी विया आहिनि हिकु लखु पंद्रहं हज़ार जेको आहे ॿ महीना पहिरीं जो, जो हाणे हिकु लखु वीह हज़ार खां मथे थी विया आहिनि त असांजो टारगेट इहो आहे त कम अस कम असां अढाई खां टे लख जेके आहिनि उहे असां ॿिनि टिनि सालनि में असां यानी अॻियां साल या ॿिनि सालनि में असां करे हवाले कयूं पंहिंजो गवर्नमेंट त असां वटि मैन पावर इलाही आहे ऐं सॼी दुनिया में स्किल्ड जेको नौजवान आहिनि उन्हनि जी ज़रूरत आहे त तव्हांजी जेका हीअ ट्रेनिंग थिए थी उनजो अहिड़ो मयारु आहे अहिड़ो स्टैंडर्ड आहे त उहे असांजा जेके नौजवान ट्रैंड थी ॿाहिरनि मुल्कनि में वञी पंहिंजी रोज़गार कमाए सघनि जी, जी। हाणे मां तव्हांखे ॿुधायां त असां वी तमामु घणो हार्डवर्क कयूं था पहिरियों पहिरियों स्टेज असांजी इहा हुई त उनखे असां छा अथसि इंकरेज कयूं इंसाइट कयूं की उहे असांजे प्रोग्राम में अचनि उन में असां कामयाबु थियासीं पोइ वरी इहो थियो त असां हुनखे आस्ते आस्ते ट्रेंड कयूं ट्रेंड करे पोइ असां नयूं नयूं जेके आहिनि उहे कंदा रहियासीं ट्रेड्स सां यानी इंट्रोड्यूस कंदा रहियासीं इविन हाणे वरी असां हुन तरफ़ बि वञूं था वर्कप्लेस लर्निंग जी तरफ़ बि वञूं था छोज अस ठोसें इंप्लॉयमेंट सैक्टर जो, जो तो सेक्टर वो इवन जो अमेरिका फेल तो थे पे यारह पर्सेंट उतनी अन्प्लॉयमेंट रेह परसेंट तुम धोस वी अच्छा जो उन्हीं चाऊँता सेल्फ इम्प्लॉयमेंट की तरफ उनके आर्कप्ले कंस्ट्रक्शन वर्क आटोमेकैनिक अड़ी जी शूं उन बिल्कुल वर्कप्लेस लर्निंग कर पूरी दुनिया में उ कामयाब सिसटम आ उन्हीं में इोड़ो असानी से सेफ इम्प्लॉयमेंट हाणे असांखे सेल्फ एम्प्लॉय जो बि ॾिसणो आहे पूरी दुनिया मां जेको आहे तव्हांखे जेको जापान सोशल डेवलपमेंट फ़ंड आहे न इहो टिनि कैटेगरीस में हुयो इहो छा अथसि वलरेबल यूथ जेके वलरेबल ग़रीब आहिनि सफ़ा बिल्कुलु निंणका आहिनि उनखां पोइ रिटर्न माइग्रेंट्स जेके पूरी दुनिया मां अचनि था पिया सिर्फ़ु पाकिस्तान में न ॿियनि कंट्रीज़ में अचनि था इवन सउदी अरेबिया में ईअं थिए थो जो साउदी मथे था अचनि पिया यूज़ त उहे चवनि था त भई वाए फॉरेनर्स इंडियन जा मतिलबु थाइल थाईलैंड जा बर्नीज़ बंगालीज़ वग़ैरह उहो सभु वापसि था वञनि पिया त अहिड़ी तरह रिटर्न माइग्रेंट्स थियनि था ॿियो लेड ऑफ वर्कर्स बि आहिनि जेके मुख़्तलिफ़ुनि मां इदारनि मां लेड ऑफ थियनि था त असां उन्हनि खे पंहिंजे पेरनि ते खड़ो करण लाइ उनजी स्किल पॉलिशिंग कयूं त असां वटि हिकिड़ो बैटर जेको आहे एच आर असां वटि अची वञे उन सिलसिले में असां जेको आहे इहो इंट्रोड्यूस कयूं था

मतलब साल जी में जी या अगे साल में में या प्लानिंग जी, चाह जी, जी, जी. जी. असोस स्किल पॉलिशिंग फोर्थ फेज की ताकि स्किल पॉलिशिंग असो इंटरनेशनल लेवल जो वा पाया कोई कंसल्टेंट वा